जय डुग्गर, जय डोगरा, जय मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? इक्खे तुस सारे नरोए होगो, सत्ते साने होगो। में गलाया हा कि अस हर चीज जेह्की ऐ ना, ओह् घरै दी खन्ने होन्ने आं, मतलब बजारै दी बड़ी घट्ट चीज लैन्ने होन्ने आं। अज्ज तुसेंगी दस्सन लग्गेआं घरै दी केह्ड़ी केह्ड़ी चीज अस खन्ने होन्ने आं, केह्ड़ी केह्ड़ी चीज लग्गी दी ऐ इसलै, ते केह्ड़ी केह्ड़ी साढ़े चीज अस इसलै खा पिया ने आं। एह् तुस दिक्खी सकदे, एह् गंढें दा बीऽ ऐ। जेह्ड़ा गंढे ना, ओह् अस घरै दे खन्ने आं बिल्कुल, है ना। एह् गंढे दा बीऽ त्यार होआ करदा ऐ बल्लें बल्लें। एह् मर्च घरै दी, धनिया जेह्का ऐ ओह् घरै दा, सैल्ला धनिया बिल्कुल। दिक्खो दोस्तो, एह् भट्टे, एह् बी होंदे न, हर ब'रे बिच्च होंदे न, भट्टे बी होंदे न। एह् बेल ऐ, हून एह् निं पता बेल कैह्दी ऐ, मगर एह्दी सब्जी जेह्कड़ी ऐ ना, मती गै शैल बनदी। एह् दिक्खो, एह् फलियां, एह् फलियां, मतलब अस बड़ी गै घट्ट चीज जेह्ड़ी ऐ बजारै दी खन्ने होन्ने आं। दालियां खन्ने आं बड़ियां घट्ट, एह् तुस दिक्खी सकदे। मतलब साढ़ा देसी जेह्ड़ा डोगरे होंदे ना, म्हेशा देसी खाना पसंद करदे न। एह् तुस दिक्खी सकदे, एह् कन्नै दिक्खो, एह् ब्यून जेह्कड़ा ऐ ना, एह् त्यार होआ करदा ऐ, एह् सैल्ला ऐ। ते होर बी में तुसेंगी पूरा किश दस्सने दी कोशश करगा। हून तुसें में होर बी दस्सना, एह् साढ़ी इ'यां लौह्की हारी बाड़ियै बिच्च असें लाए दे। एह् दिक्खो, केह् लौह्के लौह्के टमाटर, निक्के निक्के, बिल्कुल निक्के निक्के टमाटर बी घरै दे लग्गे दे न। एह् दिक्खो, एह् लास्ट सीजन ऐ इं'दा। एह् निक्के निक्के, एह्दी जेह्ड़ी सब्जी ऐ ना, मती गै शैल सब्जी बनदी ऐ, जिसी गलांदे न सरसों, सरेआं, सरेआं दा तेल। एह् बी दिक्खो, एह् बी घरै दी ऐ, साढ़े घरै दी, मतलब अस सरेआं दा तेल बी घरै दा गै खन्ने होन्ने आं। एह् दिक्खो, एह् पंछानो केह् चीज ऐ, लाओ कोई आइडिया तुस सारे, केह् चीज ऐ? एह् ऐ ब्यून, धनिया, घरै दा धनिया, मतलब बजारै दा धनिया बी नेईं खंदे अस। धनिया मसाला जेह्का होंदा ना, एह् अस बिल्कुल घरै दा खन्ने होन्ने आं। एह् बी तुस दिक्खी सकदे, घरै आह्लें सखाए दा, बड़ी मैह्नत होंदी एह्दी। एह् बी तुस दिक्खी सकदे। एह् दिक्खो जी, भट्टे, मतलब लग्गे दे हे, पुट्टी ओड़े। एह् भट्टे, मतलब भट्टे बी घरै दे। एह् लौह्के लौह्के टमाटर, मतलब टमाटरें दा बूह्टा बी लग्गे दा, टमाटर लग्गी जाने न। पपीता बी दिक्खो, घरै दे पपीते बी। एह् तुस जूम करगा में, तुसें दसगा जूम करियै। इक पक्के दा ऐ, ओह् खाई गेदियां चिड़ियां शिड़ियां, खबरै कि'नें खाद्धे दा। एह् दिक्खो पपीता बी घरै दा। एह् बूह्टा दिक्खो पपीते दा, केड्डा बड्डा बूह्टा ऐ पपीते दा। एह् तुस दिक्खी सकदे, मतलब अस सारियां चीजां मैक्सिमम घरै दियां खन्ने होन्ने आं। एह् दूआ बूह्टा बी दिक्खी सकदे तुस, एह् बी लग्गे दा ऐन चार दवारी दे अंदर गै न, बाह्र नेईं हैन। एह् बेल पंछानो जी, एह् बेल कैह्दी ऐ? एह् दिक्खो, एह् लौह्के लौह्के फुल्ल पेदे ना, जेह्ड़ा पंछानी ओड़ग ना, उसी मन्नेआ। एह् ऐ कंदूरियें दी बेल, जिसी अस कंदूरियां मंडी बिच्चा आह्नने होन्ने ना, मतलब खाने बास्तै कंदूरियें दी सब्जी। एह् साढ़े घर होंदी कंदूरियां, कंदूरियें दी सब्जी बी दिक्खी सकदे तुस, इत्थूं बनदी। एह् दिक्खो गरगली दा बूह्टा, गरगली दा चार बी खंदे, ओह् बी साढ़े घरै दियां गरगलियां होंदियां न। दोस्तो, उत्थै तुसेंगी में पक्के दे गंढे दस्से हे ना, ते कन्नै पक्के दा बीऽ हा। हून एह् असें इत्थै गंढे बी अपने घरै दे, एह् दिक्खो, गंढे बी जेह्कड़े हैन ना, ओह् बी साढ़े घरै दे गै होंदे न। जैदातर अस घरै दे गंढे खन्ने होन्ने आं। एह् तुस पूरी जेह्ड़ी जगह दिक्खा करदे ओ ना, गंढे गै गंढे, थोह्ड़ा घाऽ होई गेदा, गंढे घरै दे। आया बाड़ी बिच में, चलो सोचेआ दिलै च दस्सी लैन्ना। इत्थै आलू लाए दे हे, आलू पुट्टी ओड़े। दोस्तो, एह् दिक्खो, एह् केह् चीज ऐ? एह् बी गंढे। ते हून में तुसेंगी दस्सना थूम। एह् दिक्खो, एह् बाथू दा साग। एह् दिक्खा दे तुस, एह् बाथू, जेह्ड़े बड़े चाएं चाएं लोक खंदे ना बाथू दा साग, ओह् बी घरै दा। एह् मूली, मूलियां घरै दियां। एह् थूम, लस्सुन, जेह्ड़ा लस्सुन लोक बजारा लैंदे ना, मंडियें बिच्चा लैंदे ना, एह् तुस लस्सुन बी दिक्खी सकदे। साढ़े घरै दा थूम ऐ, बिल्कुल प्योर, कोई मलावट निं, कोई किश निं। ते कन्नो कन्नी हून तुसें दस्सना, एह् केह्ड़ा ऐ? एह् अलसी, एह् बी अलसी बी घरै दी ऐ। एह् बी तुस दिक्खी सकदे, एह् सरेआं इत्थै लग्गी दी ऐ, बिच सरेआं ऐ, बिच मूलियें दा बीऽ ऐ, मूलियें दा बीऽ। एह् मूलियें दा बीऽ ऐ, एह् सरेआं। मतलब साढ़े सब किश मैक्सिमम घरै दा गै होंदा, अस घरै दा खन्ने होन्ने आं। ते डोगरें दा खान पीन जेह्ड़ा देसी गै होंदा ऐ, घरै दा गै होंदा ऐ। इ'यै गलाना में कि म्हेशा घरै दी चीजां खाओ, बाह्र दियां चीजां नेईं खाओ। इक लून लैन्ने आं ते हल्दी बी ऐ ही, हून हल्दी दूई बक्खी उत्थै जाना पौना मिगी, हल्दी उस बक्खी ऐ ते उत्थै बिच जाड़े बिच बड़ना पौना मिगी, जेह्दी बजह कन्नै बूह्टे शूह्टे त्रुट्टी जाने, ओह् चीज गलत ऐ। मगर फ्ही बी में तुसेंगी पूरी दस्सने दी कोशश करना। हल्दी ओह् दिक्खो बिच, ओह् हल्दी बी घरै दी ऐ, मतलब सब घरै दा ऐ। ते एह् कोई ब्लाग निं ऐ, कोई किश निं ऐ। अस जे अपनी गल्ल सनाने आं, अस घरै दा गै सब किश खन्ने होन्ने आं ते घरै दा गै खाओ।